एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। के पौआ तो नौआ गिरैल बानी पूरा डालेल रंग कुतैल बानी। के पौआ तो नौआ गिरैल बानी पूरा डालेल रंग कुतैल बानी। रउआ मर्जी के अर्जी हम टाल देही के हम फिलहाल कर दे जौन चाहतानी नहीं लाल कर दे। का बुझला काहे होलिया में हो नहीं करो तारू डालम धीरे से साली काहे डरो तारू ना दादा मोहिनी के गारी हम दे देही का ना मन बो ए साली अरे का हो रंगवा भीतरी ले डाल दी ओहो ए साली रंग भीतरी ले डाल दी का काहे जबरदस्ती करो तानी। के सैया गुडो डाउन जी रंग डाली है अब के मनीष दे पजे बुझने हम जानो तनी साली मान जाइब जकारी के खेला साली फान जाइब सब कुछ जी के हम बता दे का बोला ए साली रंग भीतरी ले डाल दी का कह देब ए साली रंग भीतरी ले डाल दी का के पौआ तो नौआ गिरैल बड़ा रंग डाले खातिर कुतैल बड़ा रउआ अर्जी के मर्जी हम टाल दे का ए साली रंग भीतरी ले डाल दी का ए साली रंग भीतरी ले डाल दी का। ठीक बजा तनी दीदिया से कह दे। एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।